गोव्यातल्या संरक्षित स्मारकांच्या लागसार उदरगत कामां आणि बांधकाम परवान्यांसंबंधी दाखल केलेल्या भौशीक हिताच्या दाव्याची मंगळारा मुंबई उच्च न्यायालयाच्या गोंय खंडपीठात सुनावणी झाली। पुर्विल्ले स्मारक आणि पुरातत्वीय थळां कायद्यांखाला केंद्र सरकारान तयार केल्ले उपनियमांच्या मसुद्याक राष्ट्रीय स्मारक प्राधिकरणान मान्यताय दिल्या आणि बेगीनूच संसदेत दवरतले अशी सुनावणी वेळार न्यायालयाक कळयली। संरक्षित वाठारांनी दिल्ल्या परवान्यांचो तपशील सादर करपाचो मुखेल नगर नियोजन कार्यालयाक निर्देश दिला आणि फुडली सुनावणी 7 जुलयाक जातली।